स्वागत बा आप सभी के आज के वीडियो में। त आज के ये स्पेशल रिपोर्ट बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव और अंतरा सिंह प्रियंका की ओर से। आप लोग के बता दी कि दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव और अंतरा सिंह प्रियंका के आप लोग के बीच में बहुत ही शानदार और जबरदस्त ऑडियो गाना आदिशक्ति फिल्म्स के ऑफिशियल यूट्यूब चैनल से रिलीज कल गए रहे, जौना गाना के नाम बा लवर से शादी। ई गाना के भोजपुरिया दर्शक लोग खूब पसंद कर रहल बा और ई गाना के ऑडियो के अब तक 35 मिलियन यानी 3 करोड़ 50 लाख से ज्यादा बार देखल जा चुकल बा। आप लोग के बता दी कि जितना भी भोजपुरिया दर्शक लोग ई गाना के वीडियो के इंतजार कर रहल बा वो लोग ला बहुत बड़का खुशखबरी बा। ई गाना के वीडियो के ट्रीजर रिलीज कर देहल गइल बा, जौना के आप लोग स्क्रीन पर देख सकतनी और ई गाना के रिलीज डेट और टाइम भी कंफर्म हो गइल बा। ई गाना के गौले बाड़े दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव जी और अंतरा सिंह प्रियंका जी, और ई गाना के लिखले बाड़े अखिलेश कश्यप जी, और ई गाना के संगीत से सजैले बाड़े श्याम सुंदर जी। आप लोग के बता दी कि ई गाना के काल यानी 9 सितंबर सुबह 6 बजे आदिशक्ति फिल्म्स के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर फुल वीडियो में रिलीज कर देहल जाई, जौना के आप लोग जाके देख सकें। तो आप लोग कमेंट में बताएं कि आप लोग के ई वीडियो के ट्रीजर कैसन लागल और कितना लोग ई गाना के वीडियो के इंतजार कर रहल बा। तो आज के वीडियो में बस इतना ही। उम्मीद बा कि वीडियो आप लोग के पसंद आयल होई। वीडियो पसंद आयल तो वीडियो के लाइक कर दी, शेयर कर दी, कमेंट करी, और चैनल पर नया बानी तो भोजपुरी सिनेमा से जुड़ल सभी खबर सबसे पहले और बिल्कुल फ्री में देखे खातिर वीडियो के नीचे दिहल लाल रंग के सब्सक्राइब बटन के दबा के हमनी के चैनल के सब्सक्राइब कर ली और घंटी के बटन के दबा के नोटिफिकेशन के ऑल कर दी, ताकि हमार सभी लेटेस्ट वीडियो के नोटिफिकेशन आप तक सबसे पहले पहुँचे। हो पप्पा, हम बियाह कैला लियो का तो कुछ दहेजो मिल है रे। दहेज नहीं जे घंटा लिहा। आ